कहाँ जाती, कहाँ चली, कहाँ चली? बाहर जा रहे झाड़ू लगावे के लाने। तुम्हारे जैसी थोड़ी है घर घुसेला। अरे देखो घरे में पड़े रहा। तो बाजार हमारे जी, ये बता दई हमने। तुमने तो कही के काम धंधो ऐसो वैसो। हाँ, तुम्हें तो कछु है ही नहीं है, बस अंदर बैठे रहत हैं। हाँ, ना हुई। ना कछु काम धंधा ना कछु, कि दद्दई के संगे हाथ बटा लेओ। हाँ, तो आंगन में झाइयो, माना चले जी, बता दी हमने। हाँ, इतना ही हुआ सो देख लो ना उठ के। देख लो ना उठ के। मैं तो इसे परेशान होगा, बिल्कुल परेशान होगा। बिल्कुल एक बात नहीं सुनत मोई तो, एक बात नहीं सुनत। अब कहाँ तो पधार गए? काहे? काम वाम करो, इते कहाँ बैठ गए तुम, हैं? कैसे काम वाम करो? अब दद्दा लगे तो रहत हैं काम वाम करबे के लाने। अच्छा से तुम हाथ ना बटात जो उनको, हैं, तो ये हमारे मूड़ पे बैठे रहो। अरे तो कहे हम ही हाँ करने का काम, उनने कही काम नहीं कर, कुछ नहीं कर। तुम ना करो, कहे हम करें का? उनने तो कह दी कि हम करें। हाँ, जाओ, अबे तो बैठे ना रहो, पानी आनी उठा ले आओ। तो अबे पहुँचे जात, पहुँचे जात अबे। काम तो करो अपना, काम तो करो। कब लो बैठी रहने, तो जाओ तुम जाओ, पहले कानी उठा के ले आओ। जा रहा है, जा रहा है। हाँ, हर बाई ऐसी कह दी तो बस बैठी रहा तो मैं देखा। बिल्कुल बैठ ना पे। हाँ, तुम तो नहीं सजी बैठी रहो, कछु काम ना करियो। मैं तो जी में कछु नहीं कह, कछु नहीं कह मैं तो। हाँ, तुमने तो कर लो बहुत कछु। जा तो रहे हैं हम। हाँ, जाओ सो भाई। लेकिन ये तो को ना आवे, बता दी हमने। को का को आउत ते हैं? हाँ, को नहीं आउत, यहाँ कहे आउत, को नहीं आउत। अच्छा, को आउत है, बता दियो तो ना। हाँ, बता दी हमने। रुको, बताओ तो हमें। चलो, अब काम तो होगा, हम तनक टीवी देख लें। अरे यार, दिमाग ही खराब होगा। कबू तो मन हुओ तो टीवी देखबे को, सिग्नल नहीं आ रहा यार। पतो नहीं है यहाँ का होगा। ये हम पे तो बनने नहीं है। रुको, कोनो लाला टेर रहा है। कोनो दिखात लो नहीं है। को जाने को लो नहीं दिखा रहा हुआ। अरे बे खड़े लाला, उन्हीं से कान दो। हाँ। अरे सही बता, क्या करते हो? देखो तो तुमसे कैसी बातें कहने लगा। हाँ, हाँ, हम नहीं आए ऐसे। अरे तुम भली कर। अरे लाला सुनो तो तनक, कहाँ भागे जा, सुनो तो हमारी तनक। हाँ। अरे लाला सुनो तो तनक हमारी। अरे जब भौजी का यहाँ टेर रही। ठीक है, रखा है। अब भाई कर रहा हम तुमसे, फिर लगा जो है भाई। अरे लाला सुनो तो, हम कब से देख रहा, कोनो लो नहीं दिखा रहा हो तो इते। कहाँ होगा भाभी? अरे हमें टीवी देखबे को मन हो रहा हो तो अब सिग्नल नहीं आ रहे हैं। तुम्हारा सिग्नल नहीं आ रहा है? अरे टीवी के सिग्नल नहीं आ रहे हैं। अच्छा, अच्छा, वो डिश के। हाँ, हाँ, तनक सुधार तो दो। बे तो मिला देत, मैं बहुत जल्दी दिया। बहुत देर से मन हो रहा टीवी देखबे को। लाला, हम टीवी चालू कर रहे हैं, तुम देखियो, हैं? हाँ, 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 तुम टीवी कहाँ चालू? हाँ, हाँ। तो बताइयो भाई। हाँ, हाँ। हो गई भौजी चालू। हाँ लाला जू। अरे, ऐसी डिश से तो मैंने क्यों मिला नहीं। ई के नहीं सिग्नल आया नहीं। देखो भाभी आए हैं। अबे नहीं आए लाला जी। ये कहूँ नहीं आए? हाँ। अब देखो। अबे भी नहीं आया। अब देखो। नहीं आए। ओ, दद्दा, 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 दिख तो, दिख तो, राम दिख, कितना ससी को दद्दा, दद्दा कर रहा मैं, घर लेगा ले आओ सो अब। अब ले भी आएगा, वहाँ नहीं, मैं खेत खुदाई है। अरे नहीं, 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 कछु नहीं है दद्दा सो। अब देखो तो रामधई, तुम्हारे मूड़ को बोझ मैंने हल्को नहीं कै दओ रामधई ले, हल्को नहीं कै दओ। हल्को तो कै दओ। आओ। जानत है कि हल्को कै दओ। चलो तो फिर दद्दा आओ। वहाँ खेतन को तो कभऊ नहीं जाने यार। हाँ। वहाँ दिखा पाओ कि ये आगा घर के सो कितनी जल्दी आगा। आओ सो दद्दा, अब आओ तो, अब फिर। चलो तो दद्दा, चलो। अब चल। आओ, आओ, आओ। ओ, दद्दा, दद्दा, दद्दा। लग गई। ओए, 20 नग पड़े, 20 नग पड़े तुम्हारे खेत में। मोए खेत में। देख ले ससुरी के, उते मैं आया होतो तो कहाँ जे ढोए पड़ जाती। जल्दी जा दद्दा, जल्दी जा। मैं तो हो कथा का चलो जाओ जल्दी ससुरी के। हाँ, हाँ। जल्दी जज्जे। चलो। चल जल्दी भाग चल। बताओ लो ढोए पड़े ससुरी के, अबई के ढोए पड़े यार। मोए का पता है तो। बताओ लो ससुरी के ढोए अबई के पड़े यार। ओए हैं भौजी। अबे नहीं आए लाला जी, एकऊ। अबे एकऊ नहीं आए। हाँ। वो तो ही डंक नहीं किया। अब देखियो अब आए। हाँ, आए हैं, तीन आए हैं। तीन आए? हाँ, चले गए। तीन आ गए। चले गए? चले भी गए। अब आए? हाँ, लाला जू। अब एकऊ नहीं आए। हाँ, चले गए। रुक जा, रुक जा भौजी, मैं ऊपर उठाऊँ। हाँ। ओ भगवान, ओ भगवान। भौजी, अब आए। अब देखियो, आए हैं। हाँ, लाला जू नहीं आए। एकऊ नहीं आए। हाँ। कौन लगो जो एकऊ नहीं आया। तीन आए हैं। तीन आ गए, तीन आ गए। और रुक जा, रुक जा। अब आए भाभी। हाँ, लाला जी। एकऊ नहीं आए। हाँ। अब देखो। नहीं आए। रुक जा, तो उठाए में आउत है। हाँ, उठाओ, थोड़ी सो है। अब आए। हाँ, लाला जी, ऊपर उठाओ, तब आए। अब तो रुक जा, अब ऊपर उठाए में तो आउत है। हाँ, हाँ, आए हैं। मैं रुक जा, सब यहाँ उठाए दे तू ऊपर। हाँ, हाँ, आए हैं। अरे। हाँ। मैं ये रोक दे, तो कौन बुलाइए, कौन बुलाइए, देख तो तीन तीन आ गए। ओए हैं। हाँ, लाला जी, आए हैं। ये मैंने तो मिला दा केंगन के, केंगन के सिग्नल मिला दा मैंने। हाँ, हाँ, आ रहे हैं। हाँ, ऊपर उठा, मैं कैसे नहीं आए? का यार है, का यार है? हमें तो बता कछु तो समझा, हमें तो बता कछु तो समझा। रुक जा, रुक जा, सुन तो, सुन तो, हमें तो भौजी ने बुला तो, हमें तो भौजी ने बुला तो। भौजी देखो, आए हैं। ये का हाँ? अरे, रुक तो जा, हमें भौजी ने बुला तो, हमें तो भौजी ने बुला तो। अरे, हमें तो भौजी ने बुला तो। का कर रहे हो? हमें तो भौजी ने बुला तो। का मचो, का मचो के? अरे, का मचो है? हमें सिग्नल मिला रहे हैं। हमें टीवी देखने थी, सिग्नल चले गए थी। अच्छा। हमें गलत जान पे, हम गलत हैं। हमने तुमसे का कही देखो भौजी, ऐसा हम कर लगे, तुम्हारा सिग्नल ऐसा हम नहीं लगत मिला अभी। एक काम कर, ते निकल ले, निकल। हाँ, मैं तो निकल जा, सास के, निकल, सास के। निकल, तेरी ऐसी तैसी निकल। चलो भीतर, सिग्नल मिला भी आते, मुझे मारा सास के ने बता। अबे अब ते भाग जा, ससुरी के ठोकने ना होवे तो बता दी हमने। ससुरी के इतैया सबके सिग्नल मिल रहे, इतैया मिल रहे। हम तो साजे के लाने आए। जे कहाँ भाग गई, इतैया मिल रहे सबके सिग्नल, बता दी मैंने। सास की ने मोय बताओ। ना है आइयो तना, ना है आइयो। को बे, तीन आते जो बे कहाँ भाग गए? किते हो? ना हो भाग गए का? कैसी बात कर रहे तुम्हें? कैसी बात कर रहे? तुम्हारी बुद्धि तो नहीं सटक गई है? बुद्धि? अबे तुम कतनो ही हती के तीन आ गए लाला जू। हाँ, सिग्नल की बात कर रहे थे, तुम का समझ रहे हैं? अच्छा, ये सिग्नल आज मिल रहा है। तुम्हें ई ठलुअन हम बुलावो जरूरी है का? हमसे कहती, हम तो ससुरी के मिला देती अच्छे अच्छे सिग्नल। हमसे तो चाय चाय नहीं कही, हमें तो कांदी के लाने पहुंचा दो, कांदी उठा ले आओ, जो कर ले आओ, वो कर ले आओ। ये तो ये ससुरी के सिग्नल मिल रहा है, ये तो ये सबको सब कछु हो रहा है। ओ ना जा नकाइया सी खड़रानी कछु। हे भगवान, राम राम, काहे तुम इतनो शक करत है? शक ही शक में ऊपर चले जाओ। कैसे चले जाओ ऊपर? उनने तो कही को ऊपर चले जाए। को है तो नहीं है, सही बताओ, को है तो नहीं है घर में, को है तो नहीं है, बता। देख लो, तुम्हारी आंखें हैं ना, देख लो। अब का नाम आ देख रहे, जाओ, काम करो अपनो। काम करो अपनो, उनने तो कह दी काम करो, काम करो। कैसो आदमी यहाँ है? दो आ गए, तीन आ गए भौजी। हाँ, मैं तो ये सब परेशान हो गो, परेशान हो गो राम जी के। का बताएं मैं तो, बता लो, वो कांदी के लान है, तुम कांदी उठा ले, अरे रे रे रे। और जे ससुरी के इतना याउत, इतना याउत, अबकी दफा सास कन को कटिया करना है हमें, हम बता रहे हैं इनके लाने। पहले तो वो अपना तो कर लेने दो कटिया। बे धोबा छुरा मारबे लगे। तने संभल मंगा मोई से। को है घरे? को है? हाँ लाला जी, कछु काम तो? हाँ भौजी, सब्बल है चाहने। सब्बल? दद्दा ने मंगाओ। अच्छा, रुको, ले आ रहे हैं। हाँ, दे दो, दे दो। जो काय मचो। तेल लागो गई ससुरी की। तो भौजी जल्दी दे दे। हेलो। भौजी। हेलो। का कर? हेलो। रुक जाए को। भौजी। रुक जाए को। दे तो दे भौजी, जल्दी तो कह दे, राम दी मोटी टेम भी हो गई। टेम भी हो गई। दे तो दे भौजी। अरे तो टेम की ऐसी तैसी कर। ओए। इतने का कर रहा हमारे घर लगा? सब्बल लेबे आए। अच्छा, इतैया सब्बल मिल रहा है। इतैया सब्बल मिल रहा है। इतैया ससुरी के। काय कौन आ जो? इतैया तुम्हें सब्बल, इतैया तुम्हें सब्बल। ओ, बैठ के ले, रुक जा। अरे, तुम्हें दद्दा ने मंगवा सब्बल, सब्बल लेबे आओ। अच्छा, दद्दा ने मंगवा। इतैया तो सब्बल दद्दा ने मंगवा सब्बल, दद्दा ने। इतैया दद्दा ने। बे ढोए पड़े, छे के टोड़ा है ढोवन ने। टोड़ा है हुई है। टोड़ा है हुई है। देख तो भौजी ने लाती लाते नहीं मुंह में। जो कुआ पनवेश। बताओ तो ना, बताओ। आदमी आए। बताओ। अच्छा, जो आदमी है, मैं मर गयो तो, मैं मर गयो तो, जो आदमी है। कैसी बातें कर रहे तुम्हें? कैसी बातें कर रहे कहीं? पगलिया तो नहीं गाते? सही में पगलिया गए जी। अरे मैं ना सोच दे ससुरी के, इतैया सब्बल मिल रहा है, इतैया सब कुछ मिल रहा है, इतैया तो, अरे सोच के। दद्दा ने मंगवा, दद्दा ने। अरे मंगाओ। वो तो एक ही। ससुरी के होना चाहिए, बता दी हमने, होना चाहिए। हैं? कोआ जो कोआ? आदमी है, तुम्हें दिखात नहीं है? मैं आदमी नहीं, मैं आदमी नहीं। कैसी बात कर रहे, सटिया गए का तुम? कैसे सटिया गए? तुम्हें तो कुछ जाने की यहाँ बुला लेती। अरे दद्दा ने कही थी सब्बल ले आई, उसे सब्बल लेवे के लाने आए थे। अच्छा, दद्दा ने कही थी। और जो कैसो आदमी है, कैसो आदमी है? जैसो होत है। कैसो होत, कैसो होत? कैसो, कैसो होत, कैसो? जैसो होत है, ऊ प्रकार को आदमी। ऊ प्रकार को जो, ऊ प्रकार को कौन सो, कौन सो आयो, कौन सो? हैं? तुम पगलिया तो नहीं गए? पगलिया का गए, तुम भीतर चलो, चलो भीतर, चलो, चलो भीतर। कुछ जाने कौन से हो जाओ जी। आना जियो बिठ के ले हो, तंता हम देख ले सब, हाँ, चुन चुन के माए ससुरी के हो, चुन चुन के माए, हम बता दी हमने। कड़गो, कड़गो। आ जाते थे। कहाँ, कहाँ से? अबे तुम कहाँ लगी? कहाँ लगी? तुम सटिया तो नहीं गए हैं? कैसे सटिया गए? जे ससुरी के आदमी बनाओ तो हम सकत के अपना काम करो, काम करो। बहुत कर रही हो। जिद तो इतनी आ रही हमें बहुत ज्यादा। ये सलाह के कुलाई या मार लेबे। बढ़िया आई। खुदाई के मुंह में मार लो। चलो भीतर चलो, भीतर चलो। ना आना दियो तुम, करना दियो, बता दी हमने। आदमी, आदमियां जो, कौन प्रकार को आदमी है, बता देती एक भी। बड़ी आदमी। आते थे, आ जा, आ जा, आ जा। अब कहाँ पे खड़े? जा रहा है जाओ तो। काम करो। अब की ना पुआ जा, बता दी हमने। हाँ, कछु काम उद्दे से खूब आए। का कही, का कही, का कही? जो तुमने सुनी। आ ना जावे को बता दी हमने। खुद तो कछु करत नहीं है और हमें और अंदर बंद कर दी। आज ससुरी को जो टटा सुधरवाऊं हमें। अरे सुधरवाऊं कहा हमें धन्य ससुरी के में नंगो तार, हम बता रही किलाने। डबल लेन को तार लगाऊं हमें, डबल लेन को तार। बता, जोन भी ससुरी को आए, फड़फड़ा जावे, भले ऊ दद्दई कहना होवे। मैं देखत, मैं देखत, दद्दा एक मिनट नहीं घर रुक सकत, एक मिनट नहीं रुक सकत। अपने अपने खेतन की पई, खेतन पे ढोए पिड़े आउत हैं, दुनिया भर को। आज मैं बताओ ससुरी को, को आ भर जावे, फिर बताऊँ मैं। ससुरी करने हमें पागल कह दो, पागल कह दो इनने हमें। पागल कर दओ शशि करने। हम बताउत हैं इनके लाने। आबे भाई भी, आबे भाई। अब की ना डबल लेन के तीन ही फेस, तीन ही फेस लगाउने हमें। बता रहे हम। आज ले आउत हम टाटा कंपनी को तार। बताउत मैं, बाई लगाउने हमें शशि कन्हा। मैं बताउत इनके लाने। आज मैं बता रहा, आज बता शशि कन्हा, हमें डबल लेन के धन्य तो आज अब सास को कोनो करे, मुई की घाई फड़फड़ात मिले, वे आंदे यही से फड़फड़ात मिले शशि के। ते नहीं खेलो सही। हम नहीं खेले, तुम तो आगे जम भी भाग गए थे, हम पहले तो अच्छो बना खेलतन। दो तो गेंद खेल पाते हैं, बड़ा लगू तो। और दो खेल पाए, पूरा होगा तो तुम्हें पचे रहे थे। तुम्हारे लगे पचा पचा खेलते हैं, मना तो नहीं वो पूरा होगा, कुटवा देते हो तो अच्छा, जय छक्का दे। और शशि की जय हेड़ में जाना तो मुझे घर में पड़े या मुझे घर में पड़े, मैं देखत ही की लाने। मैं जानत हूँ, मैं जानत हूँ शशि की, मैं जानत हूँ। एक तो मेरी गलती है, मैं ते मैदान डाए खुला खुलो सो। शशि की मैं तो कह दूँ ऐसे जैसे चिटिया न पिड़ पे घर में। नहीं, नहीं, अच्छा कहूँ, 6 इंच ऐसे 4 इंच में बनवा लो, नहीं पार। तेरे बड़ा अच्छा खेलो। बड़ा बनो के। हाँ यार, पूरे पैसा आ गया। सास की आ नहीं है ना हरन, त मो कटिया कह दे तू। एक मो दद्दा ससुर तो हाईवे घाई बनाए, हाईवे घाई। बता लो, बिलेरो जा सकत, बिलेरो तो ठीक है, बस जा सकत, ठेला निकाल सकत ते हो। बताओ, मैं इतना रोका दद्दा के दद्दा तो इतना बंदेश सो कर ले राम दी बंदेश सो। उते कहे है, एक नहीं सुनत मोई तो, एक नहीं सुनत, बता लो, एक नहीं सुनत। इते जो ओसी खोले गैरेज सो, चले आओ, चले आओ। ओ ना जियो शशि के हरो, ओ ना जियो। हम तो हम देख लें सब जन, हाँ देख लें। ओ ना जियो शशि के हो। उते ना कोनो आगा होवे शशि के, पाँच छह तो दोए हैं। देख ले, देख ले, जो ठाड़ो ले कोनो, जो ठाड़ो शशि को मैं बताउत, आज इसकी गतरा गतरा हम करें। और जरा जो तो भज जाए, और जरा का भज जा? हाँ। कहाँ हो यार तुम? ओ, चापा तो दोए हैं, कितने बता दे? चापा दोए, दद्दा से मैं कन लगत। चापा दोए के, ना हाईवे से खोले, ना चापा दोए के। ए, कछु नहीं, कछु नहीं। तो कछु दिक्कत ना, मैं तई बैठो जो कटिया भाई तो कर लेन दो, मैं देखत। कौन सी घर में क्या है उसे? हाँ, कछु नहीं, कछु नहीं, कछु नहीं, अरे? ऐसा ही, ऐसा ही। भाई ने माओ तो नहीं है? हाँ, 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 वो कोई भाभी है, का सूट आ दे। अच्छा, अच्छा, सूट है, कछु दिक्कत नहीं है। भाभी, दो जल्दी दो, ठंडी लगे। हाँ, हाँ, दे रे लाला जी। लियो, जो जाने ना? आओ, जो के जाने। बता लो, पता भज जाए हतो, मोए का पता हतो तो। भज जा हतो तो। भज जा हतो। कौन का भज जा? ए, कछु नहीं, जे आ लगे, काय भी के लाने, कट जा लगे। अच्छा। अब मैं कहें दी। जो को चलो, बहुत बिट कोले। तैं ते काटिए, तैं काटिए। काट, काट, काट। काट, काट, काट। जो शशि को कुआ चलो, उतना आँखें पसा के देखो मैं। कोई जो। और को शशि को। और को जो। कोई शशि के देख रहा है इसमें। और सब बल्ली पहुंचा होता है, 1 घंटा से बैठू मैं होते। मुइरो दद्दा, मुइरो दद्दा। सब्बल? वो का? वो तो छे के लाने ढोर पड़ा गए थे, सो मैं बैठू 1 घंटा से। अबे लो, सब्बल ही लेके नहीं आओ। उले कहाँ पहुंचा तो उसे तेने सब्बल ही नहीं दाओ। अच्छा, उले का जोन मैंने शशि के कही आई धर दी टोक। ओ, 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 ओ। दद्दा, ओ तुमने पहुंचाओ तो। हाँ, मैं ही नहीं पहुंचाओ तो। ओ, लगा। दद्दा, हमें कछु नहीं सुनने। उते बाई लग जानी चाहिए, हम जो बताए। उते गेट लगाओ। 55 इंची को गेट चाने हमें दोए में, जो तो हाईवे सो खुलो। 55 इंची के को। पगला होगा का तो हो खागा 55 इंची को। हम जो कछु नहीं जानत, गेट लगवाओ ने हमें तो ते। गेट लगवाओ, गेट लगवाओ। पहले जब गेट लग जाए, जब तो मैं खेत पे जा सकत, बता दी हमने। दद्दा, दद्दा, पैसा नहीं आ गया गेट के लाने, तो नंगो लगा। जो नंगो का लगा शशि के? अरे नंगो तो डबल लेन को, डबल लेन को, डबल लेन को तार डार संपर्क टाटा में और टाटा को संपर्क, उते तार डाल दे ऐसे, और जो ना सो मुर्गा कहीं फड़फड़े। शशि के मैं रात बेरात आऊँ, सो मैं बित कह जाऊँ, तार आए में ना बित। ये तुम्हारी किहाँ फिकर है, किहाँ फिकर है तुम्हारी? मोए फिकर धरी कछु है कि समझत ही नहीं है, कछु बात के लिए समझत ही नहीं है। शशि के का हुआ कि पाए गए? मूड फेर गो दद्दा, हमें नचबे को मन कर रो, नचबे को मन। उत्ते टाटा में तार लग जानी चाहिए, गेट लग जाना चाहिए, गेट बता दे, हमें 55 इंची को गेट चाहना, हमें 55 इंची को। 55 इंची को जाने शशि के, उते ढोया पड़ रहे और कबहूँ खेत पे नहीं जाने, 55 इंची को लगवाने के। अरे वो तो सब ठीक है दद्दा, तो तुम जो गैरेज सो खोले रहे, गैरेज सो आदमी कित्ते करस से नहीं हन न जाए, दाएं जात के हो, हो, अरे, ओ, ओ। अबई तो इको ब्याह भओ तो कित्ती गोई नहीं, कित्ती गोई नहीं। ऐसे करत जा शशि के होते होते हो। ओ भगवान, ऐसा। इतई देखे, इतई तके शशि के। अरे दद्दा यार, तुम्हारा दिमाग खराब कर दा, दिमाग खराब। खेत एत पे ना जाइए, बता दी हमने। खेत एत पे ना जाइए, 1 मिनट रुकिए दद्दा। तो लगा तो क्या पता भीतर है कि नहीं। शशि को क्या कहा जन? ई शशि का हो का गा? उसी मूड सो फेर गा, इको तो शशि के कोनो गुनिया नाती है, देखो ने का। सास को इते भाग रहा, उते भाग रहा, गेट बंद कर रहा, तो उनको तो दिमाग फेल सो हुआ शशि की। लगत के इहाँ देखो नहीं पाए अब। जबई, जबई यार लोल घर से पगला सो हुआ शशि को। हेलो तो भैया रो, राम राम, जय राम जी, जय बुंदेलखंड पहुँचे। तो भैया कैसो लगो जो वीडियो आपके लाने? और भैया होत हैं, अब इको अगलो पार्ट भी आ है बहुत धमाकेदार, तो अपन देखना भैया जरूर है। और भैया कैसो लगो वीडियो, तो अबे तक आपने अगर चैनल है सब्सक्राइब नहीं करो तो भैया सब्सक्राइब कर लेने। सब्सक्राइब में भैया कोई पैसा नहीं लगात है। और भैया अपने ऐसे प्रेम बनाए रहने हैं। और भैया हमसे जो कछु भी गलती भई होवे वीडियो में, तो बा अपन का कमेंट के रूप में बता देने, ताकि हम उको सुधार कर सकें। और भैया लाइक कर चलें, आप खां भैया हंसाबो हमारो काम है, एक से एक नए नए वीडियो ले आ रहे हैं, तो अपन का अपना प्रेम देते रहने हैं। धन्यवाद। जय राम जी, जय बुंदेलखंड, जय भारत।